कइसे मोर जान, अतना देरी में तैं कइसे आत हस ओ? कतना बेर होगे तोला फोन लगाए, अउ अभी तैं पधारत हवच महारानी बरोबर। वाह, तो ऐसे कैसे इतना जल्दी आ जाऊंगी? अभी सीजीपीएससी का एग्जाम आया है, मैं लाइब्रेरी में पढ़ रही थी। अरे पगली, पढ़थंव तो महूं हा, लेकिन कइसे मैं तो मिले बर एकदम एक कनिक में दौड़त दौड़त आ जात हूँ। वाह, तुम्हारा तो पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं है, बस दिन भर मेरे पीछे पीछे घूमना कुत्ते की तरह। वाह रे पगली, अब तोर आगू पाछू घूमत हंव त मैं तोर कुकुर बरोबर दिखत हंव। पगली, तोर बर एक नंबर वाला मैं गिफ्ट लाए हंव। हाँ, रहन दे तोर गिफ्ट ला, 2 रुपया गिफ्ट लाए बर अइसे मन जना मना दिखाथस जइसे 1 लाख के तैं गिफ्ट ला देस मोर बर। अरे पगली, तैं 1 लाख के कथस, तोर बर मैं 3 लाख के गिफ्ट लाए हंव। बस इधर के आंसू के धान ला बेचावन दे। अइसने कहि के तैं 4 साल ला पहा देस, लेकिन अभी तक तैं मोर बर एक ठा आईफोन लेके नइ दे हस। अरे पगली, तैं आईफोन कहिथस, तोर बर मैं स्कॉर्पियो ले के प्लानिंग में हंव। बस 8 दिन तो रुक जा, एक बेरी धान ह सोसाइटी में जात देरी हे, बेचा के आत देरी हे, तहन देखबे तोर हाथ में स्कॉर्पियो के चाबी। ले ना, दिख जथे कतना तोर आशिकी हे तेन हा। अब तैं ना जब तक मोर बर स्कॉर्पियो लेके नइ लाबे, मोर हाथ में चाबी नइ थमाबे, तब तक ना तो मैं तोर से बात करंव, ना मिलंव, ना गोठियावंव, ना कुछ करंव। अइसन झन बोल रे पगली, अइसना तैं कहिबे त मैं तो बिन मारे के मारे मर जाहूं। तैं जानथस ना, मैं तोर से बात करे बिना एक पल, एक क्षण नइ रहि सकंव। अगर तैं हर एक पल, एक क्षण मोर बिना नइ रहि सकत, त तैं अभी गांव जा, वहां से तैं धान बेच के ला, मोर बर स्कॉर्पियो खरीद के मोर हाथ में थमा, तब देखबे त हम दूनों झन तैं जिहां कहिबे नहीं, तिहां घूमे जाबो। चल, मैं अब जात हंव, अब मैं सुघर पढ़हूं लिखहूं, तोर चक्कर में पड़े रइहूं त मोर सीजीपीएससी के एग्जाम ह रुक जाही। फोकट फोकट बदनाम, तन म दाग पड़ गे वो, तोर खातिर गोरी मैं का जानव जेल अंदर हो गे वो। अबे भिंदोल, अतना काबर रोवत हस तैं हर बे? का दुख ल बतावंव रे मोर भाई, ये रिलेशनशिप के चक्कर में नहीं, ना तो मैं घर के रहेंव, ना तो मैं घाट के रहेंव, ना तो मैं मोर कोनो एग्जाम ह निकलत हे। ए बैरी पगली ला चल घूमे ला मिले ला कहिथंव, त वहा स्कॉर्पियो ले मोर बर कहिथे, वहा आईफोन ले मोर बर कहिथे। मैं अइसना म तो बिन मारे के मारे मर जाहूं यार। अबे साले, मैं तोला पहिली बताए रहेंव नहीं, अगर तैं सरकारी नौकरी के तैयारी करत हस, त नशा, नारी अउ नींद से एकदम दूरी बहुत जरूरी हे कहिके, अउ तैं साले बात ला मोर माने नहीं। अब भोग भोगना ला। लेकिन का करंव मोर भाई, मैं तो ओकर बिना रह नइ सकंव, न जी सकंव, न मर सकंव। साले घेरी बेरी, घेरी बेरी ओकरे सुरता आथे, अइसे लागथे दिमाग के दू हिस्सा हो गे हे, एक हिस्सा म वो चलत हे, एक हिस्सा मोर पढ़ाई चलत हे। साले मरना हो गे यार ए दरी। ए दुख के बेटा एके ठन निजात हे, तैं मोर बात ल मानबे नहीं त ओ काम ल तैं कर। अरे का काम भाई, तैं जेन कहिबे नहीं तेन मैं करहूं ए दुख दर्द से निपटे बर। अरे बेटा, तोला ना पढ़ाई लिखाई करना बहुत सख्त जरूरी हे साले। तैं 2 दिन गांव जा, घूम के आ, मस्त इहां आके तबाही दबा के पढ़। अउ साले ओतनो म तोर मन नइ माढ़त नहीं, एला छोड़, कोनो नवा टूरी पटा, मस्त एंजॉय कर। नहीं यार, चाही तो मोला इहीच टूरी हे, भले एकर बर मोला काहीं करे लगे, दिन रात एक करे लग जाए, लेकिन मोला चाही तो इहीच चाही। अइसना बात हे ना रे बेटा, तब तक देख ले, तैं ओकर से मिलजुल भले दूरिहा देख देख के रह जा, लेकिन किंतु परंतु बंधु, तैं आके नहीं लाइब्रेरी में तबाही मचा दे साले पढ़ पढ़ के। अउ एक दिन ओला तैं देखा दे कि तैं कोन, तोर औकात का हे, तब तैं देखबे, ओ ना पाँव तैं गिरही तोर नहीं, नहीं, तब तैं मोर नाम बदल लेबे। अगर ये बात हे ना रे भाई, त मैं देखबे गाँव नइ जाऊँ, अउ दबा के इहें रह के, इहें रह के मैं पढ़हूँ अउ लिखहूँ अउ देखाहूँ ओला कि मैं कोन अउ फलाना कोन हे तेला। होइस ना बात, अब लग जा भैया पढ़ाई में, आगे सीजीपीएससी के 246 पोस्ट, तबाही पढ़ना हे, तबाही लगना हे। अब देखे नहीं आजकल के रिजल्ट आहे साले, कतना झन ह नान नान टूरा मन ह डीसी डीएसपी बने हवे, त साले हमन ह नइ बनबो यार, बनबो, जुल मिल के बनबो। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन सीजीपीएससी व्यापम के तैयारी करत हो, तो आप मन ह नशा, नारी अउ नींद से दूरी बहुत जरूरी हे। एकर से दूर हो के तुमन मस्त तबाही पढ़ाई में लग जाओ। बहुत जल्दी 9 फरवरी के एकर एग्जाम हवय। तो संगवारी हो, अब हमन आप मन से लेथन विदा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।